जय भवानी, जय सेवालाल। तम देख रे छो RB नायक TV Banjara YouTube channel. मार नाम छ रामजी नायक पवार, घमिया नायक तांडा, गाम मुनगेपल्ली, तालुका नारायणखेड़, जिल्ला संगारेड्डी, तेलंगाना। 26 तारीख, दूसरो महीना, फरवरी 2025 साल, महादेव मंदिर पूजा कार्यक्रम, पुजारी गणेश महाराज, जेमला नायक तांडा, तालुका नारायणखेड़, जिल्ला संगारेड्डी, तेलंगाना। गायक कवि नील्या नायक चौहान, टीचर, कड़पल तांडा, तालुका नारायणखेड़, तेलंगाना। पार्वतीन वाया किदो के शिवा वाया किदो? वाह। तीन वेगे। हा। अब एक रेगीच नी। हा, वधार रकाडलो। अब रकाड को तो रकाडू छु। जेर बदले वो चार वाते ये शिवरात्रि किदो कावटी शिवरात्रि जागरण करे छे। हा। कारण के तो यो म काई विद्वान पंडित कोनी। वाह। मन कळजो को मस्त चार शब्द केरो चोतरा। हा, ढिलो लो जरा। हा। कारण के तो यो। हा। पचा पण ई कार्या। वाह। सारी माते बोजा पाळन हिंडर काई छे। छे नी। जेन काई मीठो लागच, हा, वतराज केरो छे। हा, हा। कारण के तो यो, ए भजन शुरुआत करू छु। सेवालाल महाराज की। बोल भवानी माता की। अवतारी जेतालाल महाराज की। शंकर भगवान की। कारण ई सारी ई जगतीन तयार कीदो को जगदंबा याडी छे। हा, हा। कारण याडी तारो नाम हम गमन करताणी ये कार्य शुरुआत कराचा। वाह। ए चाल, चाल, चाल मार जगदंबा माता। ए आकाश पाताळ पुरती तारा देवा। ए याडी, ए आंगेरी मार दे। अरे याडी काई करो तू? ब्रह्मा विष्णु महेश याडी। अन सारी पृथ्वी में कितना है? ए चाल, चाल, चाल मारे जगदम्बा। ए आकाश पुरती पाताळ ए तारा देव। याडी आंगेरो मार्ग। काई केरेचा? चाल, चाल, चाल मार जगदंबा माता। याडी ऊपर आकाश है, पाताळ छे, पृथ्वी याडी हेट पाताळ छे। तार हातेर माई सत्ता छे। ई सारी तीन पाताळ तार हातेम सत्ता छे याडी। ई अवडा रे काई मन आंगेर मार्ग वता, आंगेर मार्ग। ए चराचरे मा वसरी याडी। ए चार काणीन पोसरी याडी। ए याडी, ए विष्णु घडाई सोता ए माता। ए आंगेरो मार्ग। काई केचा पण, ए याडी, ए चराचरे मा वसरी छी। हा रे। चार खाणीन तयार कीदी याडी तू। वा। पण ए स्वतः ए विश्व सदा तार हातेती घडाई छी केताणी। हा। ए चाल, चाल, चाल मार। ए आकाश पाताळ। ए याडी। ए चार काणीन पोसरी याडी। असी आंग तो ई जळ, ई पाणी कदो कोनी वेतो। सारी आकार कोनी वेतो, ई गोळाकार वेती। पण एक बालेन एक बंतीन गोळा वेतो। लोकुन के शून्य आकार के ना। वो आकारे माईती बाहेर आयेन वाटच कोनी वेती। वा, वा। आवडा विश्वेन तू तयार किदी छी। बोल, बोल। पण हम काई केचा? हा। सेवा भायान। हे भगवान। शंकरेर अवतार केचा। वा, वा। काई केचा सेवा भायान आपण? शंकरेर अवतार। पण सेवा भाया ऊच छ, शंकर बी ऊच छ। वा, वा। नाम अनेक दुसरे छ, पण देव एक छ। देव। कारण मार सेवा भाया, मार कुळेरो गुरु, मारो सेवा भाया। काई केच, ए याडी धर मना बाप, याडी मो सेवा भाया। ए याडी धर मनी बाप, याडी मो। म काय करो छो? ए याडी धर मनी बाप, याडी मो। ए याडी धर मनी बाप, याडी मो। ए ढोर चरायो, ढोर चरायो, जंगले रे माई। अन गुरुन शिकवाडी दिनो समाज रे माई। ए सेवा भाया, ए हरे आये सेवा जनावरो। ए याडी धर मना बाप श्री हरि याडी लक्ष्मी। याडी धर्मणी धर्म करे जरा वोर नाम धर्मणा पाडे, पण याडी नाम लक्ष्मी। उ भीमा नायक ओर उदारे मा सेवा भाया, जो अवतार, जो अवतार। अन तार गोर समाजेन आवडा ज्ञान होता है, ज्ञान। जना सेवा भायान नमो नमा किया, केन किया, करन केच, ए याडी धर मनी बाप। सेवा भाया काय किदो? मार गोरमाटी समाजेन एक बिजनेस के शिकाय। सेवा भाया हीरा मोतीरो व्यापार किदो के काय? आज सेवा भाया काय करायचं आपण? ए हरे करा रे सेवा करना। ए याडी धर मना बाप। पण सेवा भाया, आवडा आपण गोरमाटीन, वा। आवडा बंचरो इतिहास शिकागो। आज सेवा भायारो नाम, वा। आपण दिटे कोणती सेवा भाया, पण आज ओरो नाम आता अंबर छ, अंबर। पण सेवा भाया साई कोई पूछे आपण गोर समाजेन, वा। तो सेवा भाया काई किया? हाँ। सेवा भायारो नाम आपण मुकेम लिया, जेरे बाद दुसरो काम करिया, दुसरो काम। अरे। हाँ, हमार रामलू भैया तड़कल तांडा, हम तो अब शिकेचा, उंदुन देखन, उंदुर लार लार हिंडन शिकेचा, करताने, आप तड़कल तांडे भजन दिलवी, हमारा भजन मेळे मा 51 रुपया देवा, धन्यवाद, वो सेवा भाया आशीर्वाद। जय श्री राम। म भियान पूछो तो जय श्री राम को तो काई के? वाह, वाह। जय म्हणजे विष्णु। हाँ। जय म्हणजे विष्णु। श्री के तो जना। ऊ सीतान वाया करलिदो। वाह। जना स्त्री, वाह। जना जय श्री राम। जय श्री राम। राम। पण शब्द, ई शब्द जको आपणे ई मुंडे माईती भाई आवाज आरो। हाँ, हाँ। ई आवाज कती आय पहिले? हाँ। अन पहिले वाया किदोच कोण? ईज महादेव। हाँ। येर साई पहिले वाया कोई किदे कोनी, कोई? ये भोले। कारण केर छ? धरती पाय तो ईज छ सेरा। गणपती केरेचा शंकरेर बेटा। कोनी, म कोनी। म तो कोनी केरो। म तारागत केरो छू। गणपती शंकरेर बेटा कोनी। पण हर यज्ञ करे, हर कार्य करे, ओर नाम लेसाई दुसरो कुणसोई कामच करे। ई पार्वती वर्णना कीदी। ई गणपती आंगेरो वेतो, नाम गणपती कोनी पण आंगेरो छू। कोण भूल जाय के पार्वती मेलेरो बनाई कोई एक वेगो। हाँ, हाँ। शंकर, वाह। कैलाशेन डगर गोतो। वाह, वाह। राक्षसेन मारे। तांडव करतो। जना म कलागो नग्न अवस्था कलागो। म हंगोळी करेन बेस जाई। वाह, वाह। कोई गोप्प माई डिगर्या कलागो। हनु केने मेले काढताई बणा देगो ई गणपती। गणपती। कारण के छ? एक एक जके पोसले एवढी एवढी। हावनी। माथेवर राजा हे दाढी इतरी। हा। आणि आम भगवान के भगवा कपडा घाले नाही हिंडेचे। पण आज लगा भगवान काही दिखायच नाही। कोनी। भगवान कधी बोलत नाही आज लगा। कोनी। भगवान सतत। तारे माई बोलरोच। पण आपण सगळे आपण केले तर आपण दिखायच नाही। दिखाय नाही हो। अरे भगवान कुठली कोनी आहे? एकटी कोनी आहे। भगवान ही मानव भगवान छ। वा, वा। पण ही आपण कासमी करणी करणो पडत। जना फळ मिळत। जना ही मनक्याल भगवान होत, मनक्याल भगवान। अरे हमारे प्रेमी मित्र, ये रहिवासीरो हमारो विश्वास रामसिंग, ओना भगवान आशीर्वादेती आप ज्या बाई तिथे ज्या, कोई भी पण, ये भगवान में 100 रुपया देवा, धन्यवाद, वो सेवा भाई आशीर्वाद। ये भगवानेरो अवडा चमत्कार छ। वाह। भगवानेरो बडा चमत्कार छ। कोई कोई लोक भगवान कच। हावनी। अरे भगवान स्वतः तार जीवन छ। पण वो जोडकानी आलो होती। भगवान सत्य छे तो तू छे। छे, छे नी। ई श्वास छ। वाह। ई एवढा आवाज छ, ई एवढा आपलो देह छ, ये देहमा एकच नाडी जना काम कीतो, जना आपण भगवान हृदय करता, भगवान हृदय। भगवान म्हणजे दाढी पोसेरो, म्हणजे भगवा कपडा घालेरो, हा। आणि टेंगडा में काही बेसन पूजा करे तपस मारेरो। हा, छे। छे, छे। जो तारे माईती अवगुण छे, वाह। बाहर काढा केरो, आणि आछे गुण शिकेरो, आछे मार्गेन चालेरो। वो म्हणजे भक्ती। हीच भक्ती। हा। भक्ती म्हणजे सारी भगवा कपडा केले मग भगवान तो भगवान छे। छे, छे। भगवान के बोलत की, हा। जत्रा तू छेची, वाह। वत्रा तरी वत्रा सेवा कर। हा। नव तो सेवा मत कर, पण जो पुढे तू रेणू तो शिकावत होता। पण आपण काय करायचा? बेसले बी दुसरी बात आहे, चालले बी दुसरी बात आहे। आपण तो आपण घरी आपण काय नाही, पण दुसऱ्या बाईवर निंदा करायचा। पाछू वो पाप करो, ज्यादा करो, ज्यादा।